आज प्रेम में बंधे राजा दशरथ रहय। कैकेयी ल कथे, कैकेयी, 14 बरस के बनवास मांगत हस, ओला कम कर देवो। 14 बरस के मत मांग, 6 महीना के मांग ले, साल भर के मांग ले, 2 साल के मांग ले। मोर राम ला 14 बरस के बनवास मत मांग कैकेयी, मोर राम ला 14 बरस के बनवास मत मांग। कथे सिया राम, जय जय सिया राम। वही गा समैया में रामा, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। बोलन जब लागे हो रामा, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। कहना ला सुनो कथे रामा, सिया राम हो रामा, राम भजो रामा, सिया रामा, सिया राम हो रामा, राम भजो रामा, सिया रामा, सिया राम हो रामा, राम भजो रामा, सिया रामा। शंकर कहे उमापति, याज्ञवल्क्य भरद्वाज, काक भसुंडी गरुड़ प्रति, और तुलसी संत समाज। भगवान भोलेनाथ ला माता पार्वती पूछत हे दाई, काबर? जगत के कल्याण खातिर। हाँ, चार घाट में वर्णन करे हे। जब जब कोनो कथा के बात आइस, भगवान भोलेनाथ ला माता पार्वती पूछे हे, कथे सिया राम। जय जय सिया राम। एक दिन के बात दाई, भगवान शंकर के बिहाव हो माता पार्वती के संग में 12 दूनी 24 साल बीत गे रहय, कथे सिया राम। जय जय सिया राम। माता पार्वती कथे, हाँ, कइसन के मोर स्वामी हे दाई, आज मोला बिहाव करके ला हे। अपन अंतर ध्यान बइठ के कथे सिया राम। जय जय सिया राम। माता पार्वती कथे, दाई भोलेनाथ ला जगाते हंव। जाके भोलेनाथ भगवान ला कथे, जागो प्रभु जागो, कथे सिया राम। जय जय सिया राम। भगवान भोलेनाथ कलदास नींदे रहय। हाँ, ईमान से दाई मन जानथे, माता पार्वती रहय, का उदिम करत हे दाई। मान लो जाए समय ला देख के ही मांग करना चाहिए। आज भी दाई मन कभू कभू धोखा खा जाथे, हाँ, अउ धोखा खाथे त टेम्पा परथे, कथे सिया राम। जय जय सिया राम। अउ कइसने धोखा? बने नंगरिया नांगर जोते गे हे, मंझनिया बेरा जोत के दाई दिन भर ले कमा के घर में आथे, पछीना पछीना हो गे हे। दाई ओतका बेर समझ नइ पाय, कई झन कहि दिस, एक गिलास पानी देतिस ओला त ओकर मन खुश हो जातिस, त का कहत हे? कमइया कमा के आए, पछीना चुचुआत हे, अउ ओकर तीर में जाके पुचपुचाए असन कोनो कहि दे, मोर बर ले दे राजा। ईमान से कहत हंव, कोड़ा धर के आ रही, तू पड़ऊ चमचही, कथे सिया राम। जय जय सिया राम। अब बिचारा हा नंगरिया कमा के आहे, ओतका बेर एक गिलास पानी ल पियाते, त ते ओकर मांग करत हस, कथे सिया राम। जय जय सिया राम। अब वहू मजा लेथे, दू टेम्पा दे के बाद में का कथे, ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? तब कइसे लागथे दाई? वास्तविक में समय अनुकूल जान, अउ समय अनुकूल जान के कोनो मांगिस। माता पार्वती कथे सिया राम। जय जय सिया राम। माता पार्वती रहय दाई, भोलेनाथ भगवान जागत नइ रहय। आज भोलेनाथ भगवान के आगू में लेके कोइला आगी ल मड़ा दिस, कथे सिया राम। जय जय सिया राम। कोइला आगी ल मड़ा दिस दाई, एक मुठा गांजा ल धरिस, उही कोइला आगी म डालिस, कथे सिया राम। जय जय सिया राम। अब जइसे गांजा रहय दाई आगी म परिस नइ वो, त घुंघुवा रहय, ऊपर डहन उड़ावत हे सिया राम। जय जय सिया राम। अब जइसे घुंघुवा रहय ते भगवान भोलेनाथ के नाक तक पहुंचिस। भगवान भोलेनाथ ला सुगंध अइस नइ, भगवान भोलेनाथ फट ले समझ गे। कथे, हाँ, पार्वती रिहिस अउ मैं रहेंव। हो सकथे पार्वती गांजा चमकाथे कथे सियाराम। जय जय सियाराम। तभे तुंगवा नाक तक आथे, फेर कथे आँखी ल खोल के देख लेथों कथे सियाराम। जय जय सियाराम। आँखी ल खोल के देखिस माता पार्वती आगू में बइठे रहय। भोलेनाथ भगवान कथे या, कब ले तहूँ गांजा चमकाय ल धर लेस वो कथे सियाराम। जय जय सियाराम। माता पार्वती कथे टार दाई, अउ करहा गोठियाथो भोलेनाथ, नारी परानी के जात, अउ गांजा ल पीहूँ भोलेनाथ कथे सियाराम। जय जय सियाराम। तब भगवान शंकर कथे, कइसे मोर नाक में सुगंध आइस? माता पार्वती किहिस, अतक बेर ले जागो जागो केहेंव, कलदास नइ देत रहे। हाँ? एक कन गांजा खा गिस, झक ले आँखी उघर गे कथे सियाराम। जय जय सियाराम। भगवान भोलेनाथ सुनथे दाई, अक्का एन बक्का कोन ल कहँव कथे सियाराम। जय जय सियाराम। का बात हे उमा अइसे किहिस? काबर जगाय रहे वो? माता पार्वती कथे, हाँ, एक ठी बात पूछना चाहत रहेंव भगवान, जेला ते इष्ट कथस, जेला भगवान मानथस, वो परमात्मा, जेला राम कथे कहे सियाराम। जय जय सियाराम। राम कोन आय दाई? एक ज्ञानी व्यक्ति ही राम ला पहचान सकथे सियाराम। हर के श्वास में बसने वाला राम। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। एक पिता की सब संतान, कोई नहीं पराया है। आज वो राम ल घलो 14 साल के बनवास काबर होइस? अरे वो ईश्वर हे, ओला नहीं होना चाहिए, कम समय में आ जाना चाहिए। इही बात ला बताथे कथे सियाराम। जय जय सियाराम। अतका सुनिस नी भगवान शंकर ला मजाक सूझ गे दाई। भगवान शंकर कथे, माँ, बताए बर बतातेंव वो, फेर तोर आदत खराब हे कहि दिस सियाराम। जय जय सियाराम। अतका सुनिस नी माता पार्वती, कोई नारी अपन अवगुण ला बर्दाश्त नहीं करे, करथे वो? कोई नहीं करे। कोनो कहि दे नी, गली डहान ले घूम के आव, बने खाय ल दिस नी, कइसे वो? आज साग में नून डारे बर भुला गेस कथे सियाराम। जय जय सियाराम। अउ डायरेक्ट कहि दिही तो हाँ, जा न खाबे रोज राजश्री भोजन कथे सियाराम। जय जय सियाराम। ईमान से अपन अवगुण ला बर्दाश्त नहीं करे। माता पार्वती रहय ते किहिस, कथे, अगर भोला ते मोर आदत ला खराब हे कहाथस त का बात हे? अइसे के फुस ले रिसा गे कथे सियाराम। जय जय सियाराम। अउ दाई मन रिसाइस नी, तहान कोन जनी ददा उही मन जानथे। मुहूं हा गाल मन अइसे फुंडा फुंडा फूल जथे कथे सियाराम। जय जय सियाराम। माता पार्वती रिसा गे रहय, भोलेनाथ कथे, ए उमा, एक कनिक मजाक करे हंव, ए उमा, कहना मान जतो। ए पार्वती, गणेश के दाई, मजाक करे हंव का वो? कहना मान जतो वो, गणपति के दाई। थोकन सुन लेते वो, गणपति के दाई। ध्यान तैं लगा, ध्यान तैं लगा, कथा मैं सुना। ध्यान तैं लगा दे, ध्यान तैं लगा दे, कथा मैं सुना दे राम। ध्यान तैं लगा दे, कथा मैं सुना दे राम। झन तैं लगाते, झन तैं लगाते, कथा मैं सुना देतेंव राम। झन तैं लगाते, कथा मैं सुना देतेंव राम। रामा भज सिया राम हो रामा, रामा भज सिया राम। रामा भज सिया राम, रामा भज सिया राम, रामा भज सिया राम। रामा भज सिया राम, रामा भज सिया राम, रामा भज सिया राम। रामा भज सिया राम। वही समय कर बात हे दाई, मया रखन गा लागे रामा, भोला कहन गा लागे। रामा भज सिया राम हो रामा, रामा भज सिया राम। रामा भज सिया राम। सही बात हे, दाई मन कइसे अवगुण बर्दाश्त नइ करे, हाँ। एक दिन के बात हे, मैं राम सत्तल घर में गेंव। मंझनिया के बेरा रहय, दाई अड़बड़ भूख लागत रहय। अब भूख के मारे तरसत रहंव, त हमर घर भौजी ल कथंव, "एकाध कौंरा बासी वासी होही ते," कथे सियाराम। अब हमन आए रहन राजनांदगांव जिला डहर ले दाई, अउ हमर धमतरी जिला। अब उहां सुबह के निकले रहन, पोट पोट भूख, मंझनिया कन पहुंचेंव, कथे सियाराम। जय जय सियाराम। भौजी ल केहेंव, "एकाध कौंरा बासी होही ते," बिचारी डंडी कुरिया म गिस। एक बटकी बासी धर के आइस, अउ मलिया म साग धरे रहय, त उही दिन मही में मुरई साग ला रांधे रहय, कथे सियाराम। जय जय सियाराम। मैं रहत देखेंव ददा, मैं कथंव रबाक ले बइठेंव, कथे सियाराम। जय जय सियाराम। रात रे बढ़िया जमाना हे, कथे सियाराम। जय जय सियाराम। कइसने लाग मड़इस, मैं कथंव दबा, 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 अइसे कहिके एक कौंरा दबा दाई, अउ एक ठक मुरई फर ला चाब परेंव, कथे सियाराम। जय जय सियाराम। पंजलहा असन लाग गे, का मुरई के गलती हे, का मही के गलती हे? भौजी बर मैं तुमन के अइसने रांध ले। अतक दिन हो गे आए, रांधे करे दिया, कइसे रांधथस? अब्बड़ बेर ले सुनिस बिचारी रहय, सुनत भर ले। ओकर बाद में शेर ले सवा शेर घलो होथे, वो कथे, "हाँ, नानचन के राम सत्संग जात हस, चिकन चिकन आलू चना खात हस, घर के काला सुहई, देख लेथन देरानी अही, अउ कइसे रांध के दिही।" हे सियाराम। मैं केहेंव नारी से देवता हारी, वास्तविक में अपन अवगुण ला कोई बर्दाश्त नइ करे। आज माता पार्वती किहिस त भोलेनाथ भगवान कथे, "पार्वती, कथा कहानी कहत रथंव, अंडा में मिट्ठू बन जथे," कथे सियाराम। जय जय सियाराम। वास्तविक में ते ध्यान से सुनबे, तभे सुनहूं, कहे सियाराम। जय जय सियाराम। आज भगवान भोलेनाथ रहय दाई, माता पार्वती के बीच में चर्चा रखत हे, कथे सियाराम। जय जय सियाराम। श्रवण समीप भये शिव के अउ मनहि जरठ तन देव उपदेसा। राजा दशरथ रहय, एक दिन के बात हे, राज दरबार में बइठे रहय दाई। राज दरबार में राजा ज्ञानी बइठे रहय, जम्मो प्रजागण रहय ते जय जयकार करत रहय, राजा दशरथ की जय हो। राजा दशरथ समझ गे, कथे सियाराम। जय जय सियाराम। वास्तविक में दाई काकरो जादा बड़ाई होथे सियाराम, आदमी ला समझ जाना चाहिए, तीन चीज आदमी ला झुका देथे, कहे सियाराम। जय जय सियाराम। एक पुष्प के हार, दूसरा प्रशंसा के बौछार अउ तीसरा बार बार नमस्कार, कहे सियाराम। जय जय सियाराम। वास्तविकता दाई, नी सूरज भैया जानथे, हाँ, कोनो घेरी बेरी जय राम, जय राम अइसे किहिस नी त समझ जइयो, एल स्वार्थ हे, कथे सियाराम। जय जय सियाराम। राजा दशरथ जान डरिस। करिस, एमन जय जयकार करत हे, कारण का हे? मंत्री ल कथे, जा तो भइया दर्पण ल धर के आ किहिस। सिया राम। जय जय सिया राम। मंत्री रहय ते दउड़त दउड़त गिस दाई, मंत्री दर्पण बर पहुंच गे कथे सिया राम। जय जय सिया राम। मंत्री के मन में संशय हो गे सिया राम। हाँ, राज दरबार में राजा दशरथ बइठे हे, अउ काबर दर्पण ल मंगात हे कथे सिया राम। जय जय सिया राम। मंत्री के मन में संशय हो गे, अउ ये संशय आय का? हाँ दाई, संशय आय का? जइसे एक नोनी उठ के जावत हे, अब एकर बइठे रही त सबो झन बने देखत हो। अब ओकर उठ के गिस, अब ओकर के मन कोनो देख के ओकर पीछू डहर ला हाँस दिही नी, त वो लइका ल संशय हो जाथे। ओकर ले बने आ होया, मोला देख के काबर हाँसिस? हो सकथे मेरा पीछे तरफ फट गया है क्या कथे सिया राम। जय जय सिया राम। एमन देख के हाँसत काबर हे? ए हरे संशय कथे सिया राम। जय जय सिया राम। आज राजा रहय तेला काबर मंगाय कहिके मंत्री सोचत हे दाई। मंत्री रहय, आज दर्पण ला लेके राजा दशरथ ला दीस कथे सिया राम। जय जय सिया राम। अब बताओ, दर्पण का हरे दाई? का हरे वो? रोज देखथो तिहां ले लइका मन का कथे, कांच हरे, कांच कहाथे सिया राम। जय जय सिया राम। दर्पण ह कांच हरे भांचा, जानथस? हैं? दर्पण का हे दाई? रोज देखथो, लेकिन एको झन नइ बता सकत, एक आध झन एनी बेनी, एक आध झन बताहू कथे सिया राम। जय जय सिया राम। दर्पण हरे दाई सत्य सिया राम। सत्य हे दाई, दर्पण सत्य के प्रतीक हे। दर्पण कभी झूठ नइ बोले, नइ कोनो दाई कहि दे, मैं दर्पण देखथों त दूसरा कोई दिखथे कथे सिया राम। जय जय सिया राम। बताओ दाई, दर्पण जेन हे तेन ला देखाथे, दर्पण कभी झूठ नइ बोले, दर्पण सत्य हे। अउ दर्पण ला देखना माने आत्मनिरीक्षण करना कथे सिया राम। जय जय सिया राम। अरे मैं करिया हों, दर्पण देखहूं त करिया दिखही दाई, ओम गोरा नइ हो जाय कथे सिया राम। जय जय सिया राम। वास्तविक में आध्यात्म रूप से विचार करके देखो तो दर्पण सत्य के प्रतीक हे दाई। दर्पण देखना माने आत्मनिरीक्षण करना, अपन जीवन के कमी ला ढूंढना, ये दर्पण सिखाथे कहे सिया राम। जय जय सिया राम। एक झन डोकरी रहय, सियानिन माता, बात ऊपर बात आगे त बतात हों, वो बजार गिस दर्पण ले बर कथे सिया राम। जय जय सिया राम। दर्पण ले बर बजार गिस ददा हो, त मनियारी वाला कर गिस अउ जाके कथे, मनियारी भइया, दर्पण देते कथे सिया राम। जय जय सिया राम। मनियारी रहय ते दाई एक ठो दर्पण ला धरिस अउ दीस कथे सिया राम। जय जय सिया राम। छोट कन दर्पण रहय, छोट कन दाई। दर्पण ला देखिस नी दाई ल भई तो गे, चुंदी पक्का पक्का दिखत हे, दांत मन सबो झर गे हे कथे सिया राम। जय जय सिया राम। दाई रहय ते मनियारी ल कथे, अउ दूसरा वाला हे गा, एकर ले ऊंचा वाला कहे सिया राम। जय जय सिया राम। त मनियारी कथे, हे बे दाई, ये 50 रुपया वाला हे, एला देख कहे सिया राम। जय जय सिया राम। वो दाई रहय ते फेर दूसरा दर्पण ला देखिस, एक कन बड़े रहय, फेर वो दर्पण ला देखिस, भई तो गे, पक्का पक्का चुंदी दिखत हे, दांत ओंठ झर गे हे, मांस मन लुद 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 हालत हे कथे सिया राम। जय जय सिया राम। दाई कथे, अउ बने दर्पण हे गा? मनियारी असकटा गे मान से। मोर कर हे दाई, लेकिन बड़े वाला दर्पण हे, टारत नइ बने। ये दर्पण के आगू मा अउ आँख ऊपर से लेकर नीचे तक देख ले कहे सिया राम। जय जय सिया राम। वो दाई रहय ते दर्पण कर गिस दाई, मुड़ी से लेकर गोड़ तक देखिस, त भई तो गे, दर्पण में सत्य दिखत हे दाई, चुंदी मन पटवा डोरी हो गे हे, दांत मन हालत हे, भोभली असन मुंह दिखत हे कथे सिया राम। जय जय सिया राम। देखिस ते डोकरी कथे, टाटा, टाटा, तो दर्पण खराब हे कहि दिस सिया राम। जय जय सिया राम। मनियारी कथे, कइसे दाई? वो समय दर्पण रिहिस गा, अतकी जान रिहिस, 2 रुपया वाला दर्पण हे, फेर बने चुक ले दिखों कथे सिया राम। जय जय सिया राम। बने मुड़ी कान ला कोरे रहंव बेटा, मुरंगी लगाए रहंव, टिकली लगाए रहंव, ते चुक ले फबे कथे सियाराम। जय जय सियाराम। मनियारी पूछिस कते समय दाई, मैं नवा नवा पठौनी आए रहंव ते समय रे, वो दर्पण बढ़िया रिहिस कथे सियाराम। जय जय सियाराम। मनियारी समझ गे, दाई ला भोरहा होवत हे, दर्पण में गलती निकालत हे। तब मनियारी किहिस दाई, जेन समय ते नवा नवा पठौनी आए रहे, 18 से 20 वर्ष के तरुणी तोर शरीर रिहिस, वो समय तोर सुंदरता रिहिस कथे सियाराम। जय जय सियाराम। आज दाई 80 साल के डोकरी हो गे सियाराम, तोर शरीर के सुंदरता पूरा चल दे हे दाई। ये दर्पण के गलती नो हे, तोर गलती हे कथे सियाराम। जय जय सियाराम। वास्तविकता में दाई समझ आ जाथे, दर्पण देखना मने आत्मनिरीक्षण करना। राजा दशरथ जइसे दर्पण देखिस, श्रवण समीप भये सित केसा, अउ मन ही जरठपन दे उपदेसा। राजा दशरथ ला वो दर्पण उपदेश देथे कथे सियाराम। जय जय सियाराम। तोर चौथापन आ गे हे भइया, एक काम कर, अब ये राजपाट ला राम ला दे दे। अइसे कहिके वो दर्पण बतावत हे, तोर गोछी तीर के बाल मन पाक गे हे कथे सियाराम। जय जय सियाराम। राजा दशरथ समझ गे, ज्ञानी हे दाई। राजा दशरथ रहय, गुरु के शरण में जात हे मैया, माता जगदम्बा ला हाथ नवा के कहत हे कथे सियाराम। जय जय सियाराम। दाई दुर्गा दाई हो। हे माँ, दाई दुर्गा दाई हो, तोर शरण मा पड़े हँव। दाई शीतला दाई हो, तोर शरण मा पड़े हँव। दाई दुर्गा दाई तोर शरण मा पड़े हँव। दाई शीतला दाई तोर शरण मा पड़े हँव। दाई दुर्गा दाई तोर शरण मा पड़े हँव। दाई शीतला दाई तोर शरण मा पड़े हँव। दाई दुर्गा दाई तोर शरण मा पड़े हँव। दाई शीतला दाई तोर शरण मा पड़े हँव। माया मा जिनगी ला खुमार करे हँव। माया मा जिनगी ला खुमार करे हँव। दाई दुर्गा दाई तोर शरण मा पड़े हँव। दाई शीतला दाई तोर शरण मा पड़े हँव। दाई दुर्गा दाई तोर शरण मा पड़े हँव। दाई शीतला दाई तोर शरण मा पड़े हँव। राम भज राम, राम भज राम, राम भज राम सिया राम। राम भज राम, राम भज राम, राम भज राम सिया राम। राम भज राम, राम भज राम, राम भज राम सिया राम। राम भज राम, राम भज राम, राम भज राम सिया राम। झूम झूम के गा ले दीदी, झूम झूम के गा ले। हरि भजन मजा मजा लगा ले। प्रभु भजन मजा मजा लगा ले। झूम झूम के गा ले दीदी, झूम झूम के गा ले। हरि भजन मजा मजा लगा ले। प्रभु भजन मजा मजा लगा ले। हरि भजन मजा मजा लगा ले राम। प्रभु भजन मजा मजा लगा ले राम। हरि भजन मजा मजा लगा ले राम। प्रभु भजन मजा मजा लगा ले राम। हरि भजन मजा मजा लगा ले राम। प्रभु भजन मजा मजा लगा ले राम। हरि भजन मजा मजा लगा ले राम। प्रभु भजन मजा मजा लगा ले। झूम झूम के गा ले दीदी, झूम झूम के गा ले राम। हरि भजन मचाए मन लगा रे राम, प्रभु भजन मचाए मन लगा रे राम। झूम झूम के गा ले, झूम झूम के गा ले राम, हरि भजन मचाए मन लगा रे राम, प्रभु भजन मचाए मन लगा रे राम। झूम झूम के गा ले, झूम झूम के गा ले राम, हरि भजन मचाए मन लगा रे राम, प्रभु भजन मचाए मन लगा रे राम। जगदम्बा जगतारिणी माता तुला मना, हे जग जननी शीतला मैया, महिमा जस तोर गावा। मोर अंगना बरे हे जय जयकार, मोर मोर अंगना बड़े हे जगधाम, मोर अंगना बड़े हे जगधाम, हे बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे राम। मोर अंगना बड़े हे जगधाम, मोर अंगना बड़े हे जगधाम, हे बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे राम। हे बाबा तोरे निशानी अमर रहे राम, हे बाबा तोरे निशानी बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना, मोरे अंगना गड़े हे जगधाम, ये बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना, अमर रहे ना, अमर रहे ना, अमर रहे ना, अमर रहे ना। भगवान आज देखा जाए, आज्ञा पाइस गुरु के। अब वास्तविक में कोई भी विपत्ति आथे ना दाई, त सबसे पहले इंसान ला गुरु के शरण लेना चाहिए। सिया राम। राजा दशरथ ज्ञानी हे, गुरु कर चल दिस, गुरु के शरण में जाके कथे, आज मोर मन में एक बात रहिस, राम ला अयोध्या के राजा बनातेंव कथे। सिया राम। जय जय सिया राम। गुरुदेव राय ते आज्ञा दे दिस महाराज ला कथे, महाराज, ते मन में सोचे सो बात अच्छा हे, जा अयोध्या में घोषणा कर दे कहिस। सिया राम। जय जय सिया राम। राजा दशरथ रहय दाई अयोध्या में आइस, अयोध्या में आके घोषणा कर देथे। कई झन दाई मन ला बसकट लागत हे ईमान से। देख न गा, कई झन थोथना ल पटके ल धरी तब उठ उठ के रेंगत हे। सिया राम। जय जय सिया राम। ईमान से श्रोता, सोता, वास्तविक में कथे गा, तीन चीज बड़ा खतरनाक होथे कथे। सिया राम। जय जय सिया राम। कोनो आदमी हा जागत हे त जागते हे, देखत हे। अब कई झन नहीं कोनो ऐसे उसनिंदा पटके शुरू कर दिन, बगल वाली कही, "ए दीदी, बात देखना बढ़िया।" सिया राम। जय जय सिया राम। वो कहाथे, भले देखते छौंकथे सिया राम। जय जय सिया राम। ईमान से दाई, बड़ डर लागथे। त दाई मन कहाथे, एकर मन कर तो आंखी झांकी नहीं हे यार। काबर झांकी रतिस ते अतका बेला दुर्गा मैया अउ शेर आ जातिस सिया राम। जय जय सिया राम। अब ईमान से बड़ा विडंबना हे, जिहां जाबे तिहां न ददा, सबले पहिली लइका मन दौड़त दौड़त चल देथे गाड़ी करा, "कहाँ हे जी? तुम्हर बघवा कहाँ हे?" कथे सिया राम। जय जय सिया राम। कई झन लइका मन पूछे बर लगथे त मैं कथों, "तुम्हर गांव के आंगनबाड़ी छपवा दे हन सिया राम।" जय जय सिया राम। ईमान से पूछथे त उसने कथों मैं दाई। मैं गे रहेंव राजनांदगांव डहन दाई, डोंगरगांव, खुज्जी, अउ का कथे जी, एक ठो गांव कथे सिया राम। जय जय सिया राम। ओती बड़े बड़े गांव हे, वो डहन गे रहन, तब ओती हमर असन मंडली नहीं पास, ईमान से। सादा मंडली बिल्कुल मिलबे नहीं करे। ओ त हमर धमतरी जिला भर में पाबे जे सादा मंडली हे, अन्य जिला में ते सादा मंडली शायदे हे कथे सिया राम। जय जय सिया राम। काबर दाई, हमन देखन बड़े बड़े झांकी वाला मंडली, त मैं कथंव, हमर असन ल देखही त पब्लिक मन बैठी रे, ओ मन तो कही चल या, चुमड़ी ल झर्रा दीदी घर जाबो कथे सिया। जय जय सिया राम। काबर ए मन 12 झन हे काला देखही, ना तो इकर कराकी हे, झांकी हे, कथे सियाराम। जय जय सियाराम। त मैं केहेंव आन साल कोनो राजनांदगांव जिला पहुंच गेन, अंबागढ़ चौकी महाराष्ट्र बॉर्डर अगर पहुंच गेन, त हमू मन झांकी बनाबो, केहेंव सियाराम। जय जय सियाराम। लइका मन कथे बने कहाथस गुरुजी, हमू मन झांकी रख लेथन, कथे सियाराम। जय जय सियाराम। त मैं केहेंव कइसने वाला झांकी दिखाया जाए? त लइका मन कथे जिसने चलथे तिसने वाला गा। मैं केहेंव नहीं, नहीं देखान भइया उसन वाला। हमन झांकी देखाबो लीला मंडली वाला। एकर पर्दा लगाबो अउ 12 झन में अतकी झन ला देखाना हे, कथे सियाराम। त हमर झांकी पर्दा सिस्टम वाला रही, वइसन नहीं रहे, दौड़त जाओ फेर आए वाला, कथे सियाराम। काबर कभू कभू धोखा होगे, अइसने झांकी मंडली चलत रहय दाई, बढ़िया तीन ठन बघवा तैयार होय रहय अउ दुर्गा मैया लक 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 करत रहय, कथे सियाराम। अब एती गायक महोदय रहय, तइसे देखत मेकअप रूम ला, कतका बेर गाहूं रे गाना, कथे सियाराम। जय जय सियाराम। अउ सबले पहिली ते देख लेबे, झांकी वाला मंडली मन काला शुरू करथे वो, काला करथे न। जतका बेर दुर्गा मैया आथे त कइसने गाना गाथे वो? ए दे, होगे ना सुकुरदुम, कथे सियाराम। जय जय सियाराम। अउ रोज राम कथा सुनाथे, वो गाना नइ जानस वो? आवो देवी दुर्गा, अइसे चालू होइस गा, बघवा तीन ठन में बइठ के दुर्गा मैया अइसे आत रहय दाई। जइसने पब्लिक के तीर में आइस, तीन चार ठन कुकुर मन बइठे रहय, त सियाराम। आके तीनों ठन बघवा ल पोटार लिस कुकुर मन, कथे सियाराम। बघवा मन रहय प्राण बचाए बर दाई, अपन अपन ले दुर्गा मैया ल पटक के भागिस, कथे सियाराम। ओकर डर में दुर्गा मैया रहय, डिंगल में झूल देहे, कथे सियाराम। मैं कथों अइसनो झांकी में धोखा हो जाथे, तेकर ले उसने वाला रखथन, जेमे भीतरी भीतरी देखाय जाय, कथे सियाराम। मंच ले आए जाए जरूरत नहीं पड़े, त कइसने वाला देखाय जाय? मैं केहेंव जादा पात्र मत रहय, त लंका कांड के देखाय जाय, केहेंव सियाराम। ओमे जादा झन पात्र नहीं हे, रावण हे, मंदोदरी हे, कथे सियाराम। रावण मर जाही, तेकर बाद वाला दृश्य देखायन दाई। त हमन रिहर्सल करत रहन, त मैं कथों रावण के पार्ट कोन करहू जी? त एकदम सिंगल हड्डी ल थोरे बना देबे, कथे सियाराम। भाई रेगड़ा असन ला बना देस रावण, अउ बने असन राम बने हे, त फबही दाई, नइ फबे, कथे सियाराम। नायक व्यक्ति ल बनाना हे, त मैं केहेंव, हमर सबो झन में ना, अतका झन में देखथों, ते दे बाबू बने दबंग दिखथे, कथे सियाराम। अब भंडारा मन में दू घांव घलो छर देथे, कथे सियाराम। बने भोजन हे, तबे तगड़ा हे, कथे सियाराम। हे बाबू केहेंव रावण बनबे, कथे सियाराम। लइका तैयार होगे, का होही जी? तब मैं केहेंव मंदोदरी कोन बनही? फेर झांकेंव सबो झन ला, कोन ला बनाया जाय? त ए दे बाबू बने दुबला पतला हे, कथे सियाराम। एला कथों ते बनबे जी मंदोदरी? ते कथे आज फैशन के दाढ़ी मेछा हे, कथे सियाराम। काबर माईलोगन के पार्ट करहूं त दाढ़ी मेछा ल बनाय लाग जही। अउ आजकल के फैशन हे ईमान से, एक ठन लइका मन 15-16 साल के होही तहन दाढ़ी रखे के शुरू, कथे सियाराम। फैशन बनात रहे त नइ बनाव कथे। त मैं केहेंव मंदोदरी पार्ट जादा नहीं हे, एकेच कनिक के बाबू। जतका बेर रावण मरही ना, ततका बेर अइसे मुड़ी ले कन ढांक लेबे, अइसे। अब मैं का करी के का करी, सियाराम। अतकीच पार्ट हे। तोला ऊपर डहन देखाय के जरूरत नइ हे मुहूं कान ला। तरी डहन रहन दे के होशियार हम। लइका तैयार होगे, सब झन ला कहि देंव, देखो जी, संगीत के हिसाब से चलना हे कथे सियाराम। अब एक झन ला बनाय रहेंव पर्दा मास्टर, वो हमर चश्मा वाला, वो दिखत हे नहीं, झुमका वाला कथे सियाराम। एला बनाय रहेंव पर्दा मास्टर, देख जइसे चौपाई खतम होइस, रप ले पर्दा खींचना हे कथे सियाराम। अब जय बोलाव दाई, चालू करेंव मैं राम सत्ता झांकी वाला। बोल राजा रामचंद्र की जय। ए हाँ, मंदोदरी से। अतकीच कहे रहेंव, रप ले बाजा वाला रोक दिस, पर्दा वाला सट ले खींच दिस। मंदोदरी टेबल में बइठ के फकर फकर बीड़ी पियत हे कथे सियाराम। यहाँ का तुंहर तमाशा हे कथे सियाराम। वो दिन ले कथों टार रे दादा, तुंहर आंखी झांकी ला। सादा च मंडली 1996 से चलत हे कथे सियाराम। आज देखो दाई, अयोध्या में घोषणा होगे, सब कहाथे राम राजा बनने वाला है, लेकिन एक झन ला दुख होगे। वो कोन हे? अयोध्या में एक झन दुखी होगे, वो कोन हे दाई? विप्र धेनु सुर संत हित, अरे लीन्हा मनुज अवतार। वो कोई दूसर नो हे दाई, केवल राम हे सियाराम। राम विचार करथे, भगवान, आज अयोध्या में घोषणा कर दे मोला राजा बनाय बर, लेकिन मैं काबर जन्म लेके आय हंव? राम कथे, मोर लीला बिगड़ गे हे सियाराम। देखव दाई, जेला राजा बनाय बर जात हे, उही दुखी होगे। मान लो जाए तुंहर गांव मन सोचहू, गांव भर कोनो चुनाव कर देव, चल गा सूरज भैया हमर गांव सरपंच बन जइसे कबे, त वो तो छानी म कूदही कथे सियाराम। ईमान से, लेकिन राम ल देख, का करत हे दाई? ये राम राज्य ला राम बनवास में बदलना हे कथे सियाराम। राम रहा ते डायरेक्ट कहाँ जाना चाहिए, बात ला बनाना हे त ब्रह्मा कर चल दिस। ब्रह्मा ला जाके कथे, हे राम राज्य के स्थापना होथे तेला राम बनवास में बदल दे कथे सियाराम। ब्रह्मा रहा दाई माता सरस्वती कर चल दिस। माता सरस्वती ला जाके कथे, जा तैं अयोध्या में काकरो बुद्धि ल बिगाड़ दे कथे सियाराम। माता सरस्वती आगे अयोध्या में, अयोध्या में आके देखत काकर मति ल खराब करंव। त अयोध्या पवित्र नगरी हे दाई, भारत भुइयां के नगरी हे। काकरो बुद्धि ल खराब करे के माता में घलो ताकत नइ हे। माता सोचिस अयोध्या ले बाहिर कोन कोन आहे, त इंग्लैंड ले आय रहय दाई, इंग्लैंड ले। भारत के नो हे, इंग्लैंड से आय रहय। जइसे अंग्रेज मन हमर देश में आय रिहिस नी, लेकिन भारत में नी चले, भगा दिस कथे सियाराम। इंग्लैंड से आय रहय कैकई के दैजही, कैकई के दैजही। नाम मंथरा मंदमती, अरे चेरी कैकई के, अजस पुकारी ताहि कर, जासु गिरा मति फेरी। आज अपजस के पिटारी बना दिस कोन ला? मंथरा ला। आज माता सरस्वती सोचिस मंथरा के बारे में, सब एती जय जयकार करत हे, एक दूसर में बतात हे, ए नोनी ओला बतात हे, ओ नोनी ओला बतात हे, ए दीदी सुनत हस या, राम राजा बनने वाला है। सुन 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 मोरे दीदी, सुन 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 मोरे भैया, ये जिंदगी के नइये भरोसा, भज ले राम रमैया, भज ना सिया राम, तैं भज ले राम, भज ना सिया राम, हो, सिया हो रामा हो राम, रामा हो, सिया हो रामा हो राम, रामा हो, सिया हो रामा हो राम, सिया राम। राम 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 राम। सुन सुन गुरुदेव सुन मोर भैया, सुन सुन गुरुदेव सुन मोर भैया, भज ले राम रमैया। ले जिनगी के ये भरोसा, भज ले राम रमैया। भज ले सिया राम, भज ले राम, भज ले सिया राम, भज ले राम। सुन सुन दीदी सुन मोर भैया, सुन सुन दीदी सुन मोर भैया, भज ले राम रमैया। ये जिनगी के ये भरोसा, भज ले राम रमैया। भज ले सिया राम, भज ले राम, भज ले सिया राम, भज ले राम। राम भजो, राम भजो, राम भजो सिया राम। राम भजो, राम भजो, राम भजो सिया। राम भजो राम सिया राम भजो राम, राम भजो राम सिया राम भजो राम, राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम, राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम। राम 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 सिया राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम। राम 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 सिया राम। राम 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 सिया राम। हंसाने के बाद क्यों रुलाती है दुनिया? अरे जाने के बाद क्यों रुलाती है दुनिया? क्या कसर रह जाता है इस जिंदगी में यारो, मरने के बाद भी जलाती है दुनिया। वही दसा मइके दाई बाते कथे रामा, अउ सुन लो बे कहे वाला रामा। अइसे या मंथरा ये दिन दाई, कहाँ लागे सिया राम। भजो न सिया राम, भज ले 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 राम। बात आथे दाई मंथरा ला का सुनिस होही। बात सही हे नहीं हो? हाँ, मंथरा ला काबर चुनिस? देखव दाई, मंथरा घलो संकल्प करके आहे सिया राम। पूर्व जन्म में मंथरा कोन रिहिस, जाने के प्रयास करन कहे सिया राम। जय जय सिया राम। पूर्व जन्म में मंथरा रथे दाई, आज वो मंथरा हे तौन मृग के भेष बना के दाई जंगल में विचरण करत रहय कथे सिया राम। जय जय सिया राम। मृग के भेष में पूरा परिवार के समेत आज जंगल में विचरण करत रहय। कैकेयी के पिता रथे दाई, आज शिकार करे बर जंगल में गे रहय कथे सिया राम। जय जय सिया राम। मृग के झुंड ल देखिस, कैकेयी के पिता रहय, शिकार के भोरहा में बान चला दिस कथे सिया राम। जय जय सिया राम। वो बान ते मृग के झुंड में रहय दाई, एक मृग ल जाके पड़ जथे सिया राम। वो मृग रहय ते जमीन में गिर गे दाई। आज जम्मो मृग हे तौन देखत हे कहे सिया राम। जय जय सिया राम। अब वो मृग कोन हे? जे मृग ल बान पड़े रहय दाई, वो मंथरा के दामाद ए कथे सिया राम। जय जय सिया राम। वास्तविकता पहिली के बात हे, आज ओकर मन कर इतना शक्ति रहय दाई। मंथरा हे तौन मृग के भेष में परिवार समेत रहे रहय। आज ओकर दमांद ला कैकई के पिता बान मार देथे सियाराम, राजा कैकय कथे सियाराम। जइसे बान पड़िस मृग जमीन में गिर गे, तड़पे लग जथे कथे सियाराम। आज मंथरा के बेटी रहय ते कथे भगवान, अरे पति के बिना मैं जीवित कइसे रहूं भगवान? आज कोन चंडाल हे, कोन बइरी हे, आज का कर्म करे? मोर पति ला बान में मार दे भगवान, मोर पति ला मैं कइसे बचाऊं कथे सियाराम। मंथरा रहय तेकर बेटी आय दाई दउड़ के जाथे, बेटी रहय ते पति ला पोटार दिस दाई, पति ला पोटार के कथे स्वामी, आज मोला आधा बीच में छोड़ के झन जा स्वामी, आज मोला आधा बीच में छोड़ के झन जा। बेटी कलप कलप के रोवत हे दाई। जी न देहा नदी नवारे, तैसे ही नाथ पुरुष जइसे देह के कीमत जीव नइ हे तब तक नइ रहय भाई। नदी में पानी नइ हे त पानी के कीमत नइ रहय सियाराम। नारी के जीवन में अगर पति नइ हे, वो नारी के महत्व नइ रहय कथे सियाराम। जय जय सियाराम। आज बेटी तड़प तड़प के कथे, कइसे स्वामी दिन ला पहावंव, तोर सुरता में मन ला मड़ावंव। आ जाबे स्वामी मोर विधाता, प्राण ले बचा ले स्वामी, बचा ले। बेटी गोहार मार के रोवत हे, मोर स्वामी ला कइसे बचावंव? मंथरा देखिस दाई, मंथरा कथे आज मोर बेटी ला विपत्ति डालने वाला वो राजा तोरो जीवन में विपत्ति ला के दिखाही। ओतकी बेर मंथरा कसम खाय रिहिस दाई, आज तोर बेटी ला जब तक मोर बेटी ला तें विधवा करे, तइसने तोरो बेटी ला विधवा ना कर देंव। संकल्प हे तोर संगत ला नी छोड़ों कथे सियाराम। जय जय सियाराम। हे मंथरा ला चुनथे दाई, कुछ करनी कुछ करम गति, कुछ पूर्वज के भाग कथे सियाराम। जय जय सियाराम। वास्तविकता दाई उही मंथरा हे सियाराम। जे मंथरा हे तेकर बुद्धि में माता सरस्वती चल दिस सियाराम, ओकर बुद्धि में समा जथे कहे सियाराम। जय जय सियाराम। अब एती कैकई रहय ते दाई, राम ला इतना प्रेम करे, इतना प्रेम करे। रामचरित मानस ला खोल के देख ले, अगर सबसे ज्यादा कोई राम ला प्रेम करे त वो कैकई हे सियाराम। कैकई ला आज हमन गारी देथन दाई, लेकिन कैकई वो माँ हे जे अपन बेटा ला छोड़ के सउत के बेटा ला राम से श्री राम बनाय हे सियाराम। आज जगत में अगर कोई पूजनीय माँ हे त वो कैकई हे सियाराम। कैकई के आज कुर्बानी ला याद करके देखो सज्जनों, केवल राम ला श्री राम बनाय बर बेटा ला त्याग दिस, पति के मृत्यु हो गे। आज कितना अपयश सुनिस वो कैकई हे। आज अगर माँ कैकई के समान हो जाय, वो कैकई जे हमेशा राम ला अपन पलक में रखे रहय, राम के याद में रहय। प्रभु तोरी सुरता, राम ला कथे हे राम, राम तोरी सुरता। दिन रात जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। राम जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। सुरता, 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 रात गावे राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु के दीवाना बनाए राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु के दीवाना बनाए राम। तोरी सुरता, तोरी सुरता, तोरी सुरता, रामा तोरी सुरता, दिन रात सतावे राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु के दीवाना बनाए राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु के दीवाना बनाए राम। राम भजे राम सिया राम भजे राम, राम भजे राम सिया राम भजे राम। राम भजे, राम भजे, राम भजे सिया राम। राम भजे, राम भजे, राम भजे सिया राम। सिया राम, सिया राम, राम भजे सिया राम। सिया राम, सिया राम, राम भजे सिया राम। राम भजे, राम भजे, राम भजे, सिया राम भजे, राम भजे राम। जय हो। राम, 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 सिया राम। सुरता, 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 दिन रात सतावे राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु का दीवाना बनाए राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु का दीवाना बनाए राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु का दीवाना बनाए राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु का दीवाना बनाए राम। मोला बइहा बनाए राम। आज तो भीड़ थे दाई, केवल भगवान राम के सुरता में पड़े हे कथे सियाराम। जय जय सियाराम। उही बीच में दाई मंथरा रहत रटपिट रटपिट जावत हे सियाराम। कैकेयी के कक्ष में पहुंचथे सियाराम। कैकेयी ला जाग देखथे त झुलना में झूलथे कहे सियाराम। जय जय सियाराम। कैकेयी ला देखिस झुलना में झूलत रहाय, मंथरा के दिमाग खराब हो गे। कैकेयी कोन ए दाई? कैकेयी कर गिस तेकरो कारण हे, काबर गिस? एक दिन के बात ए दाई। कैकेयी छोट कन कन्या रहाय सियाराम। कैकेयी से घलो गलती होय सियाराम। कैकेयी छोट कन कन्या रहाय। एक दिन के बात ए दाई, कैकेयी रहाय ते आश्रम ले निकल के आज जंगल के मार्ग में जात हे कथे सियाराम। जंगल के मार्ग में जात हे त ऋषि भृंग रहाय दाई, तपस्या में बइठे रहाय सियाराम। आज कैकेयी रहाय ते ऋषि भृंग ला छोटे से लइका रहाय मियाँ, आज समझ नइ पइस, जाके ओकर सन मजाक करत हे कहे सियाराम। ध्यान में बइठे रहाय, ऋषि साधना में बइठे रहाय, उही कर दाई कोइला रहाय चूल्हा कथे सियाराम। जय जय सियाराम। आश्रम में दाई चूल्हा रहाय तेकर कोइला ला चिमटा म निकाल लिस। अउ कैकेयी रहाय ते ऋषि के मुंह में लगावत हे कोइला ला कथे सियाराम। जय जय सियाराम। ऋषि के पूरा शरीर में कोइला ला लगा दिस। ऋषि भृंग जब जागिस न दाई, देखथे कोन चंडाल हे, आज मोला कलंकित करे हे सियाराम, आज मोर ऊपर ये कोइला ला लगा हे कथे सियाराम। जय जय सियाराम। आज मोर शरीर ला काला कर दिस। जा, बिना सोचे दाई, ऋषि रहाय बिना सोचे श्राप दे दिस, जा, जो कोई भी करे होही, ओकरो जीवन में कलंक लग जही कथे सियाराम। जय जय सियाराम। अतका श्राप वो छोटे से बेटी ला दे दिस सियाराम। बेटी ला पता नइ रहाय दाई, आज ऋषि ला क्षमा मांगथे। मोर से भूल होगे परमात्मा, मोला क्षमा कर दे, कथे सियाराम। जय जय सियाराम। किहिस बेटी, मुख से निकले जबान वापस नहीं हो सके सियाराम, लेकिन एक दिन ही एक कलंक तोर प्रसाद बन जही, कथे सियाराम। जय जय सियाराम। वास्तविक में उही दिन के बात हे, जे श्रापित रहे, आज वो कलंक के बात आवत हे। तब कैकेयी ला जाके मंथरा रहय ते भड़कावत हे सियाराम। जय जय सियाराम। जब मंथरा गिस नी, सुने हस या? ए कैकेयी, राम काली राजा बनने वाला हे। हाँ, कैकेयी के दिमाग खराब होगे। त तोला का जलन होथे, किहिस सियाराम। जय जय सियाराम। राम राजा बनने वाला हे त तोर आँखी काबर फूटत हे? जादा गोठियाबे राम के बारे में ना, एती तेती, तोर जीभ ल सुलर दूहूँ, किहिस सियाराम। जय जय सियाराम। तब मंथरा रहय ते कथे, का होइस दाई? काबर मंथरा ला बीजा बोना हे दाई, अंकुरित करना हे, मंथरा जानत हे, कथे सियाराम। जय जय सियाराम। मंथरा कथे, का होइस? लेकिन ते सोच, तोर बेटा भरत के बारे में नइ सोचत हस कैकेयी, केवल राम के बारे में सोचत हस, कथे सियाराम। जय जय सियाराम। कैकेयी जब अतका बात ला सुनिस, काबर राम काली राजा बन जही कैकेयी, कौशल्या राजमाता हो जही, कथे सियाराम। जय जय सियाराम। अउ ते दासी बन जबे दासी। अब बता, कोई अपन सउत के दासी बनना चाही दाई? कोई नइ चाहे सियाराम। आज कैकेयी ल क्रोध आ जथे सियाराम। जेन राम राजा बन जही, भरत बइला चरवाहा हो जही, कथे सियाराम। जय जय सियाराम। वास्तविकता माँ ओला कथे दाई। संसार में माँ के तुलना दे हे, जे ईश्वर जन्म देथे न दाई, त केवल ईश्वर के प्रारूप माँ हे सियाराम। ये संसार में देख ले, कोई भी जीव में देख, माँ हे तउन अपन प्राण ला त्याग के बेटा के रक्षा करथे सियाराम। अगर दूसरा ये संसार में कोई भगवान हे, त वो माता पिता हे, कथे सियाराम। जय जय सियाराम। आज के प्राणी कहाँ समझथे? एक दिन के बात हे, एक झन लइका हा अइसने प्रेम में मगन रहय सियाराम। एक कहानी नोहे दाई, ध्यान से सुनो सियाराम। एक लइका प्रेम में मगन रहय, एक लड़की के संग में प्रेम करत रहय सियाराम। एक दिन के बात हे दाई, वो लड़की रहय ते लड़का के संग में कहीं जाना रिहिस सियाराम। अचानक लड़का काम के वजह से नइ आ पाइस, कथे सियाराम। जय जय सियाराम। काम के वजह से लड़का नइ आ पाइस, लड़की भारी गुस्सा होगे सियाराम। वो बेटी गुस्सा होगे, आज से ते मोर से प्रेम नइ करस, मैं तोला बलाय रहेंव, ते मोर काम ला नइ समझेस, कथे सियाराम। जय जय सियाराम। बिहान दिन जइसे उठथे न दाई, वो लइका ला त्याग देथे सियाराम। आज के बाद ते मोला भुला जा, आज के बाद मोर तीर में मत आबे, मोला सकल मत देखाबे, कथे सियाराम। जय जय सियाराम। लइका रहय ते व्याकुल हो जथे, लड़का व्याकुल हो जथे, इतना प्रेम में मगन होगे सियाराम। इही माया हे दाई। वो लइका प्रेम में इतना मगन हो जथे, कथे, मैं तोर बिना जीवित नइ रहि सकों, मैं तोर बिना नइ रहि सकों, मोला त्याग झन, कथे सियाराम। जय जय सियाराम। लड़की रहय ते कथे दाई, इतना मोर से प्रेम करथस? लइका रहय ते कथे, हाँ, इतना प्रेम करथों, अगर तोला यकीन नइ हे त मांग के देख, मोर जान ला दे दूहूँ, कथे सियाराम। जय जय सियाराम। लड़की रहय ते देखो दाई, वो समय का मांगे बर जात हे। वास्तविक में इतना प्रेम घलो आदमी के लिए काल हो जथे सियाराम। आज संसारिक प्रवेश में विचार करके देखो सज्जनों, वो लड़की मांगे बर धर लिस, अगर ते मोर से सच्चा प्रेम करत होबे, त जा, तोर दाई करेजा ल हेर के लाबे, कथे सियाराम। जय जय सियाराम। सोचो दाई, आज वर्तमान प्रवेश के बात हे सियाराम, तोर महतारी के करेजा ला हेर के लाबे कहि दिस, लइका प्रेम में इतना मगन रहय, रात्रि के समय हाथ में कटारी लेके पहुंच गे सियाराम। हाथ में कटारी लेके वो लइका दाई के आज दुआरी में पहुंच जथे सियाराम। दाई रतिया कन सुते रहय दाई, टुटहा मचोली में परे रहय, अउ दाई रात कन सपनावत रहय, मोर लइका के बिहाव करहूं दाई, मोर लइका के बिहाव करहूं, मोर नाती आही, नाती संग में खेलहूं। अइसे कहिके दाई रात कन सपनात रहय वो। ए लइका उनिस ना कुनिस, कटारी ला धर के गिस दाई, दाई सपनात रहय तेला जाके छाती में मार देथे सियाराम। दाई के छाती रहय ते फाट जथे दाई। तभो ले लइका कुछ नइ कहय दाई, आज दाई कुछ नइ कहय। दाई कथे, तोर खुशी के कारण बेटा, भले मैं मर जांव। लइका वो करेजा ला हेर के लेगथे दाई, अपन प्रेमिका ला सिर्फ दे के कारण वो करेजा ला धर के जात रथे, अचानक हपट के गिर जथे दाई। हपट के गिरथे ना, त वो करेजा दुरिहा में फेंका जथे सियाराम। दुरिहा में जइसे करेजा फेंकाथे, त वो करेजा ले आवाज मिलथे दाई, वो लइका ला कथे, बेटा, ते गिरिस त तोला लागिस तो नहीं रे, तोला लागिस तो नहीं बेटा, तोला पीड़ा होथे का, कथे सियाराम। जय जय सियाराम। वो हरे माँ, वो हरे माँ। सज्जनों, देखो, मरे के बाद भी माँ के करेजा से आवाज आइस, मोर बेटा ला तो धक्का नइ लागिस हे। वो होथे माँ के कृपा, जे माँ 9 महीना ले हमला कोख में रखथे दाई, अपन खून ला अउटा अउटा के 10वां में जन्म देथे सियाराम। प्रसव के पीड़ा इतना तकलीफ रथे दाई, कई झन दाई के लेगत लेगत एम्बुलेंस में घलो प्राण छूट जथे सियाराम। तभो ले बेटी बेटा ला जन्म दे बर इनकार नइ करे। वो माँ, जेकर कृपा ला अगर सज्जनों, हम सारी उम्र ओकर चरण ला धो के घलो पियन ना, त नइ छू सकन कथे सियाराम। जय जय सियाराम। एकरे सेती कोई कवि किहिस, 9 महीना ले कोख मा रखके, कतको जोखिम सहिके जी। नवा जनम दे सब कोनो, दाई ओला कहिथे। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अवता चाप ला। सुख मा दुख मा कभू कभू, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। सिरजन करथे, पालन करथे, हरथे गा संताप ला। सुख मा दुख मा झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। पछताबे दाई ददा ला झन भुलाबे, पछताबे दाई ददा ला झन भुलाबे, पछताबे दाई ददा ला झन भुलाबे, पछताबे दाई ददा ला झन भुलाबे। जियत भर हँसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जियत भर हँसावत रहिबे, कभू झन रोवाबे, पछताबे। ना जाने लोग क्यों चांद तारों पर गर्व महसूस करते हैं, ना जाने लोग क्यों चांद तारों पर गर्व महसूस करते हैं। बड़ी शर्म की बात है, माता पिता को प्रणाम करने में शर्म महसूस करते हैं। वास्तविकता सियाराम, आज विचार करके देखव दाई, वो दिन सबके ऊपर आने वाला है। अरे, जे गौ माता के सेवा करना चाहिए, ओला छोड़ दे हन दाई, गली गली भटकत हे सियाराम। जाके काकरो माटी में देख, शहर में अधिकांश जाके देख, डॉक्टर अउ मास्टर हे। घर के माटी में लिखाय, कृपया कुत्तों से सावधान, यहाँ कुत्ते रहते हैं। वास्तविकता घर में माता पिता बर जगह नहीं है भाई। अरे, आज ते करत हस, वो दिन आने वाला है। एकरे सेती कथों, जिसने लगाबे तिसने पाबे। हिमांश, आज बहू हस बहिनी हो, आज का हो, बहू हो, काली सास होना पड़ही। निश्चित है, अपन अपन कर्म ला सोच के देख, वो दिन में पछताबे। आज बहू हस दीदी, काली सास होना पड़ही। आज बेटा हस भैया, काली बाप होना पड़ही। सत्य है, वो दिन में कथे एकरे सेती, जइसने लगाबे तइसने पाबे दाई। हाँ, अरे अमली लगाबे त लाटा खाबे, अउ कोनो बबूर लगाबे त का पाबे? कांटा पाबे। एकरे सेती कथे पछताबे। दाई ददा ला कइसे भुलाबे, पछताबे। दाई ददा ला कइसे भुलाबे, पछताबे। दाई ददा ला कइसे भुलाबे। जियत भर हँसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जियत भर हँसावत रहिबे, कभू झन रोवाबे, पछताबे। दाई ददा ला कइसे भुलाबे, पछताबे। दाई ददा ला कइसे भुलाबे, पछताबे। दाई ददा ला कइसे भुलाबे। आज वो कैकई ए दाई बताथे, कैकई इतना प्रेम करे दाई, राम सन छत्तीसगढ़ी में लोरी सुनाय। नइ रोबे, नइ रोबे बेटा, नइ रोबे, नइ रोबे गा, नइ रोबे, नइ रोबे लाला, नइ रोबे, नइ रोबे गा। माता कैकई के दाई गोदी में सोबे गा, नइ रोबे, नइ रोबे बेटा, नइ रोबे, नइ रोबे गा। राजा हरिश्चंद्र के गा, तैं हर नाती राम, रघुकुल के तैं हर बेटा, दिया अउ बाती राम। आज वो कैकई ए दाई बताथे, जेन भी आदमी वो गली में जाय कथे दाई, कैकई ला रोज पथरा में फेंक के मारे सियाराम। आज बता, कैकई के कितना बड़े कुर्बानी हे। आज वो कैकई के कारण दशहरा अउ दिवाली हमर घर में होथे दाई। आज वो कैकई के कारण राम के पूजा ये संसार में होथे सियाराम। वो माय, जे माँ के कृपा ला देखव कहे सियाराम। जय जय सियाराम। आज वो कैकई रहय ते दाई, मंथरा ला पूछे बर जाथे, मंथरा मैं का करंव, जेमे ये पासा उल्टा हो जाय कथे सियाराम। जय जय सियाराम। मंथरा बताथे, देख, दू झन तोला वचन दे हे राजा दशरथ। कब, कब? जब देवासुर संग्राम में लड़ाई करे बर गे रहे देवता मन के पक्ष ले राजा दशरथ के संग में, ते समय रथ के खीला निकलत रहिस दाई, खीला, वो खीला ला अपन अंगठी ला डार के बचाय रहिस। वो समय वरदान दे रहिस सियाराम। वो समय राजा दशरथ वचन दे रहिस, हारत दांव ला जिताय रहिस, तब सियाराम। एक दूसरा कब वचन दिस, जब देवासुर संग्राम से वापस आत रहिस, बाली रोक लिस, मोर से लड़ाई कर कथे सिया राम। जय जय सिया राम। बाली कथे राजा दशरथ ला, मोर से लड़ाई कर। राजा दशरथ ज्ञानी हे, समझ गे। बाली कर का रहय दाई? बल रहय, वो भी चुंबकीय बल। अगर बाली कर कोई लड़े बर जातिस त ओकर आधा ताकत ला खींच ले कथे सिया राम। जय जय सिया राम। आज कैकई कथे, तोर सर के मकुट ला ओकर चरण में रख दे, आज तोला छोड़ दिही कथे सिया राम। जय जय सिया राम। वास्तविक में उही समय दूसरा वचन दे रिहिस कथे सिया राम। जय जय सिया राम। आज वो दोनों वचन ला मांगे के समय आगे कैकई, तो जाके कोप भवन में बइठ जा, राजा दशरथ आही त ये दोनों वचन ला मांगना हे तोला कथे सिया राम। जय जय सिया राम। कैकई समझ के जाके कोप भवन में बइठ गे दाई। राजा दशरथ के मन में विचार आइस, राजा दशरथ सोचिस, चल कैकई, आज राम ला राजा कब बनाबे कहाय, त मैं कुछ न कुछ वरदान मांगहूं, कैकई से इनाम लूहूं। सांझ समय सानंद निपु गयहि कैकई गेह। मन में कामना लेके राजा दशरथ रहय ते संझा के समय कैकई के भवन डहन जात हे दाई। त संझा के समय का के वो भगवान के पूजा पाठ भक्ति भाव के समय राजा दशरथ के एक गलती से राम काम ल मन में लेके राजा दशरथ रहय ते कैकई के भवन में जाथे। कैकई ला जाके देखिस, चुंदी मुड़ी ला छरिया के बइठे हे कथे सिया राम। जय जय सिया राम। आज वो बीच में जाके देखिस राजा दशरथ रहय ते सहस गे सिया राम। राजा दशरथ कथे, का होगे कैकई? जाना जाना हे राम, राम कथा में राम, सबला जाना हे राम। सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। तोर मया के छाँव म राम, जिनगी हवय बिताना राम। तोर मया के छाँव म राम, जिनगी हवय बिताना। जाना जाना हे राम, राम कथा में राम, सबला जाना हे, जाना जाना हे राम, राम कथा में राम, सबला जाना हे राम। तोर मया के छाँव म राम, जिनगी हवय बिताना राम। तोर मया के छाँव म राम, जिनगी हवय बिताना। जाना जाना हे राम, राम कथा में राम, सबला जाना हे, जाना जाना हे राम, राम कथा में राम, सबला जाना हे राम। महूँ ला जाना हे, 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 महूँ ला जाना हे। जाना जाना हे राम, राम कथा में राम, सबला जाना हे, जाना जाना हे राम, राम कथा में राम, सबला जाना हे, जाना जाना हे राम, राम कथा में राम, सबला जाना हे राम। सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। आज कैकई ल देख के राजा दशरथ कहिस, कैकई, काबर उदास हस? कोन तोला कुछु कहे हे वो? बता। अरे कोन ला ये राज्य में बसा देवं, कोन ला ये राज्य से निकाल देवं, कथे सिया राम। जय जय सिया राम। तभो ले कैकई चीटोपोट। अगर तोला कोई चीज के मांग करना हे त मांग ले। कैकई कथे, मांग मांग तुम कहहु पिया, कबहु न देहु न लेहु, अउ देहु दुई वरदान जो पावत कछु संदेह है सिया राम। जय जय सिया राम। राजा दशरथ कथे, संदेह मत कर कैकई, मांग ले। राजा दशरथ के जब वचन सुनथे न दाई, राजा दशरथ कहिस, अगर तोला विश्वास नहीं है तो मैं कसम खात हूँ, रघुकुल रीत सदा चले आई, अउ प्राण जाई पर बचन ना जाई। कथे सिया राम। जय जय सिया राम। कैकई हाय ते दू वरदान मांगिस, मौका के फायदा उठात हे दाई। समय घलो बतात हे सिया राम। पहला वरदान में कथे, आज जइसे वरदान के बारे में विचार करथे दाई, कैकई हाय ते पहला वरदान में जो मंथरा समझा हे, मांगे बर जावत हे, कहे सिया राम। जय जय सिया राम। देहु प्राण प्रिय भावक जी का। देखव दाई, कैकई मांगत हे, देहु प्राण प्रिय भावक जी का। पहला वरदान में कथे, केवल आज राम के बारे में सोचत हस, लेकिन नहीं, मोर भरत के राज तिलक हो जाए, कथे सिया राम। जय जय सिया राम। देखव दाई, टीका के अर्थ दो ठी होथे सिया राम। टीका के अर्थ होथे, एक तो कलंक होथे अउ दूसरा होथे दाई सम्मान सिया राम। लेकिन कैकई किहिस, देहु एक वर भरत ही टीका, कथे सिया राम। जय जय सिया राम। अर्थ ला विचार करके देखव, भले मोर भरत के ऊपर टीका लग जाए, का के? कलंक के सिया राम। नहीं देख लेबे दाई, काकरो घर बड़े बेटा ल छोड़ के छोटे बेटा ल कोनो राजा बना दिही, घर के सियान, त गांव मन गोठियाथे, देख ना, उही मंझला टूरा के चलथे। बड़े बेटा के रहत ले ओकरे चलत हे सिया राम। जय जय सिया राम। भले मोर भरत के रूप में टीका लग जाए, भरत ला भले कहे, राम ला राजा बनना रहिस, भरत ला बनाथे, लेकिन मोर राम ला श्री राम बनाए से कोई नहीं रोक सके, कथे सिया राम। जय जय सिया राम। पहला वरदान मांगिस दाई, अउ दूसरा वरदान किहिस, तापस वेश विशेष उदासी, अउ 14 बरस राम बनवासी। राजा दशरथ अतका बात ला सुनथे दाई, पछाड़ खा के भुइयां में गिर गे। कैकई ल कथे, कैकई, राम के बिना मैं जीवित नहीं रह सकंव। कैकई ल कथे, वरदान ल काबर मांगे? अरे कम समय के मांग ले कैकई, कम समय के मांग ले, मोर राम घूम के आ जाही, कथे सिया राम। जय जय सिया राम। कैकई नी मानिस दाई त राजा दशरथ पूछिस, 14 साल के काबर मांगे? काबर मांगे 14 साल के? वास्तविक में दाई ये बात आथे, देखव काबर मांगिस 14 साल के। देख, जब लक्ष्मण जी महाराज राम के संग में जाए बर 14 बरस वनवास बर तैयार हो गे ना, तब राम कथे, जा भैया, माता सुमित्रा ला पूछ के आ जा। अरे मोर संग में जात हस त माता ला पूछना जरूरी हे। तब सुमित्रा ला पूछे बर गिस दाई लक्ष्मण जी महाराज, कथे, मैं राम के संग में वनवास जाहूं दाई किहिस। लिखाय रामचरित मानस में अभी भी देख, बालकांड दोहा क्रमांक 74 लिखाय दाई, का कि, ए लक्ष्मण, ते राम के संग में नी जात हस बेटा, तुम्हरे भाग राम बन जाही। लक्ष्मण, तोरे भाग्य के कारण राम बनवास जात हे। ते नी जात हस राम के संग में, राम तोर संग में जात हे, कथे सिया राम। जय जय सिया राम। काबर दाई? देखव, मेघनाथ के पत्नी के नाम हे सुलोचना। अउ मेघनाथ ला वरदान आज काकर द्वारा मिले रहय? सुलोचना के द्वारा, कथे सिया राम। जय जय सिया राम। सुलोचना रहय ते वरदान मांगे रहय, 12 साल ले जे अन्न झन खाय, 12 साल ले जे सूते झन, अउ 12 साल ले अपन पत्नी से दूरिहा रहय, कथे सिया राम। जय जय सिया राम। उही मेघनाथ ला मार सकथे। तेकर सेती दाई, आज लक्ष्मण के कारण राम ला 14 बरस के बनवास होइस, कथे सिया राम। जय जय सिया राम। इही बात ला आज राजा दशरथ कैकई ला पूछथे सिया राम, एमे कारण मोरो नोहे, न मंथरा के नोहे, होइहै वही जो राम रचि राखा। अउ को कै तरक बढ़ावै साखा। सिया राम। जय जय सिया राम। मुद्दते लाख बुरा चाहे वही होता है, जो मंजूरे खुदा होता है। अइसे रंग दाई, आज दशरथ अउ कैकई के बीच में चर्चा होथे सिया राम। आवा, समय बिल्कुल नाजुक हे, एक भजन के साथ सादर विदा लेबो, कथे सिया राम। जय जय सिया राम। झूलना मा वो दाई झूलना मा, मच मच के वो झूले। झूलना मा वो दाई झूलना मा, मच मच के वो झूले झूलना मा। झूलना मा वो दाई झूलना मा, मच मच के वो झूले झूलना मा। झूलना मा वो दाई झूलना मा, मच मच के वो झूले झूलना मा। झूलना मा वो दाई झूलना मा, मच मच के वो झूले झूलना मा। आना दाई आना वो, खीर पूरी खाना वो, झूमत झूमत आना, झूमत झूमत आना। आना दाई आना वो, खीर पूरी खाना वो, झूमत झूमत आना, झूमत झूमत आना। ये पताल चटनी, पताल चटनी, तोरे बाटी संग मा खवाहूँ तोला वो। पताल चटनी, पताल चटनी, पताल चटनी, तोरे बाटी संग मा खवाहूँ तोला वो। पताल चटनी। झूलना मा वो दाई झूलना मा, मच मच के वो झूले झूलना मा। झूलना मा वो दाई झूलना मा, मच मच के वो झूले झूलना मा। झूलना मा वो दाई झूलना मा, मच मच के वो झूले झूलना मा। झूलना मा वो दाई झूलना मा, मच मच के वो झूले झूलना मा। बस्तर में दंतेश्वरी, महामाया महामाई वो, तोर डगर मा बइठे हे मैया, बंगला हे, बंगला हे, बंगला हे, बंगला हे। बोल दुर्गा मैया की जय, राजा रामचंद्र की जय, कृष्णचंद्र भगवान की जय। नवा नवा हंसिया के नवा नवा बेंट।